लेवा डॉक्टर साहब, जल्दी करा, का करत हे तेला, दुकान जाब लाई हो। कत्ता हो गे बिल तेला बतावा। हाँ, हाँ। अच्छा। तोर हो गे नर्स चार्ज 120 रुपया, अउ इंजेक्शन के हो गे 120 रुपया, बेड चार्ज हो गे 2 दिन के 400 रुपया, अउ तोर हो गे 300 डॉक्टर फीस, कुल हो गे 940। हाँ, लेवा हो गे। लेवा चलत हे त डॉक्टर। देख तो यार, पंखा का हो गे? ए, डॉक्टर साहब, नमस्ते गा। हाँ, हाँ, नमस्ते। देख तो यार, मोटर लगा के फिट कर दे। ए, तहू का ई खर्राटा पंखा बनवा दे यार डॉक्टर, नावा कूलर वाले से। काय करबे गा, माढ़े तेकर इसने बनवा दे। हाँ, हाँ, देखा, देखा। देख तो यार, एमे कतेक खर्चा आ जाही। एकर हालत तो बहुत गंभीर हे डॉक्टर। एकर नर्स चार्ज लाग जाही 100 रुपया, अउ एमा मोर हेल्पर चार्ज 200 रुपया लाग जाही, अउ मोर इलेक्ट्रीशियन चार्ज 200 अउ लाग जाही, अउ एमा के मोटर अउ पंखी करके 1800 अउ लागही, कुल मिला के तोला 2500 लागही। अरे सब का फालतू खर्चा बतात हस यार, सीधा मोटर ला लगा ना। हमू मन तो तोर हॉस्पिटल जाथन डॉक्टर, त सीधा इलाज करे के बल त फालतू खर्चा ल तहू नहीं बतात हस। अरे वाह! कैसे तोर बेड चार्ज जोड़थस, तोर नर्स चार्ज जोड़थस। भाई जा, मैं नहीं बनवा। अउ त मोर दुकान में आइस तेकर 300 रुपया फीस। मनाई तो नहीं पर। पैसे नहीं देबे, महू तो दे रहे नहीं। मनाई तो नहीं। पैसे नहीं देबे।